केतनन के जान पूरा देश परेशान हैरान कइले रान कइले छूटी गइले केतना माई बाबू के ललनवा छूटी गइले केतना माई बाबू के ललनवा टूटल सपना हजार बिखर गइल परिवार घमासान कइले सान कइले कौन दिशा से आइल पापी कोरोनावा कौन दिशा से कइले तबाही सबही बात ढेरान हो करी है गाँव विधाता जाने संकट में प्राण हो सोशल डिस्टेंसिंग के पालन कर भैया सोशल डिस्टेंसिंग के पालन करा भैया रखा स्वच्छ समाज ई जरूरी बाट आज घमसान कइले सान कइले कौन दिशा से आइल पापी कोरोनावा कौन दिशा से मास्क लगावा दूरी बनावा ई है एक उपाय हो बाहर निकला जब हो जरूरी पर न मिलई हाथ हो खुद के बचावा और सबके समझावा ई है बाट उपाय राम धनी समझाए ये तूफान कइले कौन दिशा से आई पापी कोरोनावा कौन दिशा से लहलस के टनन के जान पूरा देश परेशान हैरान कइले रान कइले कौन दिशा से आइल पापी कोरोनावा कौन दिशा से लहलस के टनन के जान पूरा देश परेशान हैरान कइले रान कइले कौन दिशा से आइल पापी कोरोनावा कौन दिशा से कौन दिशा से आइल पापी